राम राम बेणो, फागण के महीना में आज मैं थाने होली के बारे में बताऊं, इंगी पूजा करीजे। इमें कई प्रकार के भी ग्रहण भी आवे, इंगी पूजा कोन करीजे। कई बेना बहुत ही कंफ्यूज हो रही है, कमेंट आवे भी कद पूजा करीजेगी, कद गेर खेलीजे, कद नहीं। तो इंगे बारे में थाने मैं बताऊं तो 2 तारीख की सोमवार की होली है। बी दिन थे कोई होला की व्रत करो, देवी देवता ने मनाओ, चौदस भी है। 3 तारीख की मंगलवार की गेर भी है और आपा ने पुन्यू भी है। इंगो आपा ने भी कोई व्रत करीजे कोनी, तो पहले दिन व्रत करो होली के दिन। कोई बेना देवी देवता ने आपगा ने खुशियों मनाओ, आछो भोजन बनाओ, तो होली के दिन मंदिर में साफ सफाई, सोहणो रंग रोगन करके आछी तरिया। और होली के दिन ही थोड़ो सो आपगे, थोड़ो सो शाम ने या सुबह जद आपा लगावां के गेर तो दूसरे दिन लागे, पर दूसरे दिन या के सूतक लाग जाएगो, ग्रहण लाग जाएगो, तो आपा पहला ही थोड़ो सो रंगों शुरुआत कर द्यां, तो आपके गणेश जी के थोड़ो सो रंग लगाइयो, कोली भर के देवता के थाना में जरूर रखियो, फिर कोई शुरुआत करियो। भोजन बनाओ जो पहल पोत गणेश भगवान के जको भी पूरी आपा खेचिया काढ़ां के, ए तो के चढ़ावां, जको भी हुए नी, सारो भोजन प्लेट में घाल के फिर चढ़ाई करो। गणेश भगवान ने पहला मना के और सारी देवी देवता ने मानो, पितरा ने मानो। आपके देवी देवता हुए बी दुनिया के पितर, हर किंगे ही देवी देवता बडेरा और हुए तो वही है। तो आपके थोड़ो थोड़ो भोजन घाल के एक दिशा में मेल दे, बारे कुत्ता खातर मेल दे। तो पितरा को इया हुए कि आपा मेल द्यां नी, कुत्ता बिल्ला ए ले जे नी, तो आपणो पितरा को दोष हट जावे। होली के दिन बेणो एक दीपक तो घी को दीपक तो आपके करियो थे, ई सज्जा हाथ कानी एक इन्ने करियो, एक घी को करस्यां वो तो लक्ष्मी को होसी, और एक करियो आपणे तेल को दीपक। बी दिन आपके द्वार पर दोनों पासे दीपक कर दियो, के एक तेल को करस्यां तो बीऊं जको भी संकट है, राहु है, केतु है, कोई पितर दोष है, सब दूर हो जाए। और एक जको आपां घी को दीपक करस्यां यूं लक्ष्मी माता को त्योहार के दिन आपणे घर में प्रवेश कर जे। ओ थे ध्यान राखियो। होली के दिन बेणो खुशियों आछी तरिया मनाइयो और दूसरे दिन मंगलवार की सूतक भी लाग जाएगो, ग्रहण भी लाग जाएगो और आपके आपा ने कई प्रकार को ध्यान भी राखणो पड़सी। क्यों रंग कोन लागे बी दिन, कह देनी कहनी धुलंडी है यानी गेर को दिन है। तो 4 तारीख की थे गेर खेलनी शुरू करियो, 3 तारीख की ना खेलियो, क्योंकि सारे भारत में सारे जगह, हर जगह चंद्र ग्रहण है। चंद्र ग्रहण की है कि इमें सूतक लाग जे, आपणे सूतक लागसी 9:30 बज के 28 मिनट पर। 6 बजे बाद में कई तो शुरू कर देगा भी करा कोनी, पर 9 घंटा पहला वो लाग जाए। शाम ने 6 बज के 47 मिनट पर वो ग्रहण समाप्त हो जाएगो। बाद में ही कोई स्नान आदि करके भोजन बनेगो। दिन के सुबह 9 बजे पहला पहला जकी बहन कोई खाणो खाणो है, बनाणो है, जको पहला कर ले। और आपके घर में जल है, कठे भी रखेड़ो जल है, बिंग मां तुलसी करो या कुसा को थोड़ो थोड़ो तिनकलो गेरो। पहला डाब बोलता ल्यावता, अब है कोन, तो हर घर में तुलसी जरूर है। तुलसी के पत्तो थोड़ो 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 तोड़ के करो, घर में दूध है, दही है, बा में सब जगह में आपा खाणो बनास्यां, हर जगह में मेलो, क्यों जल पीस्यां। और ध्यान राखियो बेणो, सूतक लागे पे बाद में प्यूं पहला पहला पूजा करनी है जकी मंदिर में कर लियो और मंदिर के सोहणा पर्दा लगा दियो, ढक दियो। क्योंकि देवी देवता को मंदिर उघाड़ दिया नी तो बिम के करे नी, सूतक में हाथ लगा लेनी, आछो कोनी है। ज्यों ही अशुद्ध नारी हुए, ज्यों ही सूतक हुए। तो वही एक बहुत ही जोर को सूतक है। क्यों के भीड़ पड़े नी, जद आपा ने आपणे में भीड़ पड़े, चंद्रमा में सूरज में भीड़ पड़े नी, जन आपा ने थोड़ो सो के मौन धारनो चाहिए, आपा ने कोई भगवान को नाम लेनो चाहिए। आपणा में भी पता पड़ा, हर किंगे घर में बूढ़ा बडेरा किंगे अड़क जान लाग रहे हैं, तो आपा बिंगे घर में जावां तो शांति हूँ बैठा और मौन धारां, तो जिया ही आपणे सूर्य चंद्रमा में ग्रहण लागे नी, तो आपा ने मौन धारनो चाहिए। बी दिन घर में कोई झगड़ो ना करियो, बी दिन घर में कोई भी कई प्रकार को क्लेश व करियो ना, जोर जोर का ना बोलियो, धीरे धीरे बोलियो, ध्यान राखियो। क्यों कई प्रकार की इसी गलती होवे, बियूं आपणे गरीबी आ जाए, कई प्रकार की छोटी आपा अच्छाई कर दिया, बियूं आपा अमीरी हो जा। ओ की है के बी दिन ग्रहण लागे, बी दिन आपा ने पूरो ध्यान राखणो चाहिए। कई तो लापरवाही बरते, वो सारी उम्र झेलतो रेवे, कदे गरीबी में, कदे कमाई में, कदे समाई में, इया रेवे। अर जको धर्म और ध्यान नू कर ले, वो आपके पूरो सारी साल ही आपके आछो आछो बिंगो जावे। तो आपां ही गलती कोनी करां, आपां ही ध्यान राखस्यां ई बात को। 20 दिन सूतक लागे बाद में, हर नारी याद राखियो, ध्यान राखियो, पेट हुवे, गर्भवती हुवे, बिन तो पूरो ध्यान राखियो के भी आपां बोरो गई जाए, ग्रहण लाग जाए, सूतक में ही बारे ना निकलो। पहला कोई गर्भवती है, कोनी रही जाए, दवाई पानी चाले तो खाणो पीणो कर लियो, बाद में की ना करियो, पानी कोई बात कोनी। और आपके जठी कोई गर्भवती महिला नी पेट पर, कोई तो आपके गऊआं को गोबर भाई हुवे, गोमूत्र हुवे, वो लगा लिया, नी तो लाल वो हुवे रंग, गेरू कलर लगा लिया, नी चंदन लगा लिया, तो जके बच्चो होसी नी बिंगे में भगवान को नाम ही प्रवेश हो जाएगो। क्यों के चंदन लगा लिया, लक्ष्मी माता को, विष्णु भगवान को प्रवेश हो जाए और अपनी बच्चा की रक्षा हो जाए, रक्षा वो कवच बन जाए एक सब को। 20 दिन हर कोई नारी ध्यान राखियो, हाथ में कैंची ना लियो, सुई ना लियो, नुकीली चीज कोई तीखी अबे हाथ में ना लियो, चलाइयो ना, सिलाई ना करियो। आपां कई बार कह दिया, सिर ना धोइयो, सिर बाइयो ना, क्यों कंघी भी कर लिया, बाल टूटे तो भी आपने पाप लगे। बहुत ही उई चीज को ध्यान हुवे, मालिश ना करियो, तेल ना लगाइयो, 20 दिन जितो भी हुवे थाने तो भगवान को नाम लियो। कठे भी भजन भागवत करियो, नी सा आप घरे बैठा बैठा कोई प्रकार को आपां जाप कर सकां, की नाम ले सकां, आपको भगवान जको इष्ट देव बिन जरूर मनाइयो। किंगे माता है तो बजरंगी है, तो किंगे रामदेव जी है, तो किंगे विष्णु भगवान है, लक्ष्मी माता है, कोई आपके राधा रानी ने माने, कोई श्री राम ने माने, तो जको भी आपको है इच्छा हूँ आपको नाम लेवो, आ नी भी ओ बतावां तो ओ ही करां। ओ आपां ने पूरो ध्यान राखणो पड़े, पूरो ध्यान ऊ करियो। और सूतक उतर जे बियूं बाद में ही आपणे या करियो कि आपणे घर में आसपास में कठे भी कोई प्रकार की ना होवे कि रह जाए, कि नेगेटिव रह जाए, क्योंकि 20 दिन ग्रहण लाग जाए न सारो घर में हर चीज गई जाए, तो गंगा जल घाल के पहला स्नान करियो, स्नान करके फिर आपके अच्छो मंदिर में छांटो देगे, साफ सफाई करके मिंदरा ने पूर्तियां ने नवा के अच्छी दिया धूप करियो। घर में सारे आपके नमक घाल के पोचो लगाइयो। आपके हर किंगे ही पोचो लगाण आलो है तो नमक घाल के, सेंधा नमक घाल के पोचो लगाइयो। कोई भी आपणे ग्रहण के मांय कोई आ जाए, राहु केतु सब यही लागू हुआ तो बे सब दूर हो जाए नेगेटिव और आपणे घर में अच्छी अच्छी देवता को प्रवेश हो जाए। भोजन बनावां जब गंगा जल को सारा छांटो देड़ो, तुलसी है, लेहड़ी है, स्नान करके फेर ही भोजन बनाइयो। मंदिर में जाओ तो मंदिर में अच्छी तरह भगवान का दर्शन करके आइयो, जको भी चढ़ाओ। और जद आपां नहा लिया, धो लिया और बाहर निकलिया, 20 दिन याद राखियो, गऊआं ने आटा का पेड़ा बना के गुड़ घाल के जितनी भी गायां मिले बाने देइयो और हरियो घास पहले दिन ल्या के मेल लियो। भई अब सूरज तो भई अब ग्रहण सही हो गयो और आपां स्नान कर लियो, तो गौ माता ने हरियो और आटा का पेड़ा गुड़ घाल के देणो ना भूलियो, याद राखियो। यूं आपां ने ध्यान ही कोनी लागे, कई प्रकार की आपणी इतनी अड़चन आईड़ी है, इतो संकट आईड़ो है, इतो कष्ट आईड़ो है, इतनी आपणा अंदर दुख है, भीजरिया भाई के बात है, आपां कियां सही करस्यां, किसे देवता ने मानस्यां, तो 20 दिन याद राखियो, आप ही गौ माता संकट काट देसी। वो आपां जे पाठ बित्तो की कर द्यांगा तो पुण्यदान। ओ आपां समुद्र मंथूं, ओ चाल्यो ग्रहण, सूर्य ग्रहण, चंद्र ग्रहण, ओ क्यों बण्या, कियां होयो? तो देई देवता राक्षस सारा समुद्र मंथ में गया, आपसरी में ध्यान राख्यो, पूरो लगायो, भी आपां आपसरी में जरूर बैठा रह्या पूरा ध्यान हूँ कि अब इमरत जल बणसी, इमरत को कलश आसी, वो आपां पीस्यां तो आपां अमर हो जास्यां देवता को बास। तो एक पासा राक्षस और एक पासा आपके देई देवता बैठ गया। तो बिम विष्णु भगवान जाण्यो, बम एक इत्तो विष्णु भगवान जाण्यो कि भी अब कलश आन आलो है अमृत को, तो मैं मेरा देवता ने पागे अमर कर दूं। तो विष्णु भगवान एक इसो रूप लियो, नारी को मोहिनी बन गए, सुणो रूप लेगे नारी को राप के वो लेगे पाण लाग्यो। जन एक बमो एक दानवीर इसो राक्षस तेज वो जागे देवता को रूप लेगे बिंगे मां बैठ गयो। भी मन्ने भी थोड़ो सो के जल में ओ मिल जेगो। राक्षसां ने तो दे कोनी, राक्षस तो हार गया, और आपां ने ओ अमृत मिल सके। तो वो अमृत आपके पाण लाग्या जण बिंगे कंठाम उठियो तो सूर्य भगवान ने ध्यान लगायो। सूर्य चंद्रमा ध्यान लगावतां ही इशारो करियो विष्णु भगवान ने, तो विष्णु भगवान तो तैयार ही खड़्या चक्रधारी हा, लेगे चक्र चलायो जण बिंगो आपगे बी राक्षस गो वध कर दियो और धड़ अलग कर दियो और नस अलग कर दी। करते ही बण आपके करियो के काम, तीन बूंद बिंगे कंठा में अमृत की उठ गई, तो बो तो अमर हो गयो। अमृत जल पिया तो अमर होणो ही होणो, बो तो अमर हो गयो। जण बो एक तो बण गयो राहु और एक बण गयो केतु। जदूं बो सूर्य भगवान पर, सूर्य भगवान ही तो सेन करी भई इने वध कर देंगो, ओ तो कह राक्षस है कह, इने मत पात। बण तो पहला ध्यान दियो कोनी मोइन आपके विष्णु भगवान है, अर बण देवता को रूप हो, जो बण तीन बूंद बिंगे कंठा में देणो, बो तो अमर हो गयो। अब राहु और केतु दोनों मिल जे, बे चंद्रमा पर सूर्य पर लागे, चंद्रमा पर लाग जाए जण तो बे तो यां जाणे भई चंद्रमा ने म्हे खत्म ही कर द्यां और म्हे गायब ही कर द्यां और म्हे खा जावां, तो बो कालो हो जावे आधो, अर बी में ग्रहण लाग जावे, बी में इतनी तकड़ी विपता आ जावे। ज्यूं आपणे घर में कोई सोई अड़चन आ जाए, विपता आ जाए, कई प्रकार को सोई आ जाए, तो आपां कितना दुखी हो जावां, संकट में आ जावां, तो कोई अड़ोस पड़ोस में रिश्तेदार है, भाई बंधु है, तो धीरज बंधावे और आपां ने बतावे कि भई आपां ने मौन धारे, कियां धीरज बंधावे, भई थे सब कुछ है, ठीक हो जो। बो काल आ गयो, ग्रहण आ गयो, ज्यूं सूरज भगवान में हुवे, ज्यूं ही बो आपणा में हुवे, ज्यूं ही बां में आ गयो। तो सूर्य भगवान और चंद्रमा देव आज ग्रहण लाग जाए, तो आपां ने सब भारत में नर नारी कोई भी है, आपां ने सब ने ही ध्यान राखणो चाहिए, मौन धारणो चाहिए, घर में संपत्ति राखणी चाहिए और आपां नाम लेणो चाहिए। बिंगो मौन धार के सिमरण करस्यां तो बिंगो संकट जल्दी जल्दी कट जासी और बो दुखी कोनी होवे। कई प्रकार को इसी भारी बीमारी और आपणा संकट आ जाए तो भी आपां देवी देवता ने मानां, जल्दी संकट कट जाए, ज्यूं ही चंद्रमा को सूरज को संकट कट जाए। तो इंगो थे ध्यान राखियो, ग्रहण के दिन पूरो ध्यान राखियो और आपणे खाणो पीणो ना करियो। ग्रहण में खाणो पीणो करियो बन अच्छो कोनी हुवे। आपणे कई प्रकार की बीमारी लाग जाए, रोग लाग जाए, सारी उम्र झेलता रेवां। बी दिन लेण देण ना करियो, आपां कह दिया उधार ले लियो, उधार ले लियो तो सारी उम्र कर्जा में डूब्यो रहे। ई बात की ध्यान राखियो। बी दिन कोई आपणे सुई होयो, तागो होयो, जकी कोई कैंची होई, बा किनी ना दइयो, बा याद राखियो, दान में भी बा चीज ना दइयो। धोलो वस्त्र चीज दे सकां, धोला चावल दे सकां, धोली चीज कोई भी हुवे आपां बो दान में दे सकां। बी दिन किनी पुराना कपड़ा ना दइयो। बी दिन आपां होली खेले, कोई रंग लगाई लियो और बी वस्त्र का कपड़ा और बे किनी ना दइयो, बी में बहुत शक्ति हुवे, बे आपका धोगे घरे ही राखियो। चाहे आपां ना बरतां, आपणो पड़्यो रहे। तो बे के आपां कर लिया नी, के तो रंग हो गयो, के करां किन दे दिया ना। बी में आपणी शक्ति है, बो ना दियो, याद राखियो और ध्यान राखियो। ग्रहण के बारे में तो खास करके लुगाई पूरो ही ध्यान राखियो और गर्भवती महिला तो जरूर ही ध्यान राखियो कि बी दिन हाथ में कैंची चक्कू कोई चीज ना लियो। आपां कई कई टाबरां के देखां कोनी के किंगी आंगली कटेड़ी हुवे, किंगो होठ कटेड़ो हुवे, आपां कह दियां ओ रावण खंडो है। आपणी गलती हुई हुवे, किंगे आंगली दो बण जाए, किंगे अंगूठा बण जाए, किंगे हाथां में हो जाए, कोई कोई इन प्रकार को कदी मुंह पर निशान हो जाए, बच्चा को हो जाए, जन माँ बाप दुखी हो जाए। तो थोड़ो सो ही आपां ने ध्यान राखणो है। बी दिन घर में कोई भी सदस्य नी तो भी बी नारी को ध्यान राखो। बिनी ऊपर ही कोई पानी जलाणो है तो जलाओ, बाहर ना निकालो, ध्यान राखो। क्योंकि बी एन गई जे सूरज बिंगी छाया पड़ जाए, जब बी टाबर के ऊपर इतने प्रभाव पड़ जाए तो सारी उम्र बो दुखी दुखी रहे, हर काम में पीछे ही पीछे रहेला, आगे कोनी हुवे। आपां जाणे इंगे भाग में ही कोनी, तो गलती माँ बाप की हुवे, आ ध्यान राखियो। आपणो पूरो कवच बनाए राखियो, आपको ध्यान राखियो और दान पुण्य करो तो ग्रहण भी अब उतक सूतक नहा धोगे फिर थे दान पुण्य करियो। यूं दान पुण्य करया बहुत ही फल मिलेगो, पुण्य मिलेगो। और गायां ने बी दिन हरियो गेरनो ना भूलियो, याद राखियो। ग्रहण के बारे में, होली के बारे में ओ थाने बतायो बेणो, तो थे पूरो ध्यान हूँ सुनियो। वीडियो सुन के लाइक शेयर जरूर करी करो, सब्सक्राइब करनो ना भूली करो, मेरे चैनल नूं जुड़ता रही करो। सारी बहना ने होली की और आपके गेर की सारी बहना ने राम ही राम, जय सिया राम।